नमस्कार प्रणाम, हमें राघवेंद्र स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ गुरुवार के उच्च स्तरीय बैठक कईने और ये बैठक में जेल की स्थिति का समीक्षा करत हुए जेल सुधार की दिशा में महत्वपूर्ण दिशा निर्देश दियल गईल। मुख्यमंत्री द्वारा कारागार के सुधार गृह के रूप में स्थापित कैले के जरूरत जतावल गईल और प्रदेश के नया प्रिजन एक्ट तैयार करे खातिर निर्देश दियल गईल। साथ ही उनके द्वारा प्रदेश में जल्द ही ओपन जेल स्थापित करे खातिर भी निर्देश दियल गईल। मुख्यमंत्री द्वारा कहल गईल कि वर्तमान में जेल अधिनियम 1894 और कैदी अधिनियम 1900 प्रचलित बाटे। ई दोनों अधिनियम आजादी के पहले से प्रचलन में बाटे, जेकर अनेक प्रावधान बदलत परिवेश और बंदी के पुनर्वास के सुधारात्मक विचारधारा के अनुकूल नहीं थे। प्रिजन एक्ट 1894 का उद्देश्य अपराधी के अभिरक्षा में अनुशासित ढंग से रखले पर केंद्रित बाटे, लेकिन हम सबके सुधार और पुनर्वास पर केंद्रित होके के चाहिए। ऐसे में हम सबके नया अधिनियम लागू कैले का जरूरत बाटे। उनके द्वारा कहल गईल कि भारत सरकार द्वारा हाल ही में मॉडल प्रिजन अधिनियम 2023 तैयार कैल गईल बाटे। ई मॉडल एक्ट कैदी के सुधार और पुनर्वास की दृष्टि से अत्यंत उपयोगी बाटे। ये मॉडल एक्ट के अनुरूप प्रदेश की आवश्यकता के ध्यान में रखत हुए प्रदेश का नया प्रिजन एक्ट तैयार करे के चाहिए। सीएम द्वारा कहल गईल कि कैबिनेट द्वारा बीते दिन नया जेल मैनुअल के अनुमोदित कल गईल बाटे। जेल सुधार की ओर ई महत्वपूर्ण प्रयास बाटे। उनके द्वारा निर्देश दियल गईल कि हम सबके कारागार के सुधार के बेहतर केंद्र के रूप में स्थापित कैले का जरूरत बाटे। ए दिशा में ओपन जेल का स्थापना उपयोगी सिद्ध हो सकेला। वर्तमान में लखनऊ में ओपन जेल की स्थापना खातिर विधिवत प्रस्ताव तैयार कल जाओ। मुख्यमंत्री द्वारा निर्देश दियल गईल कि हम सबके कारागार के सुधार गृह के रूप में स्थापित करे के होई। ए उद्देश्य से हर आवश्यक कदम उठावल जाओ। कैदी का सुरक्षा मूल्यांकन, शिकायत निवारण, कारागार विकास बोर्ड, कैदी के प्रति व्यवहार में बदलाव और महिला कैदी व ट्रांसजेंडर खातिर अलग आवास का प्रावधान भी लागू कल जाओ। फिलहाल जानकारी में इतना ही। उत्तर प्रदेश से जुड़ल तमाम खबर देखे खातिर आपसे जुड़ल इन खबर भोजपुरी के साथ। तब तक खातिर नमस्कार।